बदले किया के नजर बदले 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 किया के नजर बदले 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 किया के नजर बदले बदले किया के लेडीज एंड जेंटलमैन, अभी हमारे चुनवा ने पेश किया उठी जब वो कमर में दर्दिया हरदिया के छापी। हेलो तनी मेन के हल्का उठा दो। तब
रही जाए गीत संगीत के द्वितीय चरण में हमके प्रवेश कर चुकल बानी जा टाइम मिलल अब अमित भैया ए तो परिवार के बानी लेकिन वहाँ के अभी मंच उद्घोषक के भी काम करता वहाँ के आप बहुत सुंदर बोलत तनी वहाँ के हम देखनी हाँ वहाँ के तरीका बोले के बहुत अच्छा लगल तो 40 मिनट के वहाँ के समय दिले बने 40 मिनट में हमके आधा घंटा कथा प्रसंग आ 10 मिनट एने होने के बाद हमके बतिया सकिले गा सकिले तो समय रहुआ 12 बज के 1 बजे में 38 मिनट बाकी यो नया कंपोज है बाबा ध्यान हाँ देख लो कितना बजत यानी 1 बज के बाजल होने तो बाबा कहतर कि लहरा ई नाच वाला लहरा ना ठीक कहनी है राउ लहरा नाच वाला ना रहल खाली राउ बेंजू वाला नाच के लहरा ठीक रहल खाली बेंजू वाला नाच के ई बात तो ठीक कहनी लहरा कोनो भी होके लहरा के नीचे लिखल ना रहला कि नाच में बजाई गनोई में बजाई रुआ जोन साध के अपन बजावे लगब तो ने रुआ बजाए कोनो तू घर राग कोन लिखल बा कि होई राग नाच में बजिया होई राग गनोई में कोनो तू नया खोज के लेल बड़ा ना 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 आ देखनी कि बड़ा रुआ मेहनत में बानी हां बड़ा परिवर्तन हाई जन कूद कद करता नहीं न हमरा बुझा गइल ओइले हमरा मंडलिया में हम खड़ा हो गनी हां त कहतर कि जान तनी एगो कीरी होला अच्छा क्रिया जब काटे लगी त आदमी अच्छा ठीक बा तो हम त बादे में नु खड़ा भनी हां तारा पहले त क्रिया तोहरे के कटले रहले कि हमरा लगे तोहरा में कहीं रोक ना रोको लेकिन ना हम बुझ गए नहीं नया जान तनी नया बछवा जब हराई धरावल जाला न तो 1 घंटा तो खूब रेस चलेला 1 घंटा हॉर में खूब रेस चले दबा दिया सर लेकिन 1 घंटा के बाद ताहिना अपने वो कोनो चाल बदली अपने छेड़छाड़ के अपने पोछिया से अपनो लेटवा लिए सर औरो हरवा हो के तब देखी ना अभी 1 घंटा के स्पीड है एकरा बाद धीरे धीरे के मुलायम भई जाए कहतर के हेकर मत देखे काका तू आई कहतर की के बाबूजी का दू कहले बाबूजी हम जिया तरह का दू मर गइले अच्छा भगवान करस बाबा कि राहुल बाबूजी मर जाए राहुल माई मर जाए राहुल पूरा खानदान मर जाए छिलोले ही रह कि मुड़िया छिलोले रह कि रे मुड़िया छिलवाले रह बड़ी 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 मोटा गेल बड़ी आई का हो आई कान छदौले बन तो हम यही छदौले बन ये हमन के सनातन धर्म के 16 गो संस्कार होला 11 नंबर संस्कार ई कर्ण भेद संस्कार एकरा के कहल जाला जेकरा पार लगल अपन रघु तो छदौले रहले निकाल देल बनी का मुदा भुला गइल का ना बनकी रखाइल बा 11 नंबर संस्कार हो आ कर्ण भेद संस्कार हो तई के छदवावेला जे महापुरुष होला वो भगवान राम के देखे कृष्ण के देखे बलराम के देखे कलजू के महापुरुष के हो पवन सिंह के देखे देखी खेसारी लाल के देखे देखी ना आ तहारा लोग के महापुरुष हम हैं तहारा लोग के महापुरुष हम हैं तू जितना बोलत तरह बाबा नु हमरा मने रहम आवता कि देखो है लइका पापा के सामने कितना हम तारा लोग का पापा नु है अरे ना बोले के बड़ा घरी गलत नहीं बाबा का बात पापा से ऐसा बात ना बतिया तारा लोग हम पापा हैं कि खिस्से और कहानियां ये कोई याद से नहीं है ये सदियों से चला आ रहा है लैला मजनू राजा पहले वो थे आज उन्हीं के और औलाद इस काम को आगे बढ़ा रहे हैं उन्हीं के नाती पोता ढोर एगो लड़की बिया आ एगो लड़का बा बहुत भीषण प्रेम बा लड़की रोज आवतिया तो हंसत आवतिया आज का जने का भइल बा कि रोवत आवतिया रोवत आवतिया कुछ तो जरूर काम गड़बड़ भइल
दे अरे साला चुप तते कह रोए लगल रे रउआ कह रहे तनी हम तो रोतन की रोती हो तो हम रउआ के देख के न रउआ तनी ए सरऊ हम मुंह तनी के हमरा के देख कर रोता अरे तेरी जी खाली एकरा जी में फालतूए बा अरे लेकिन एगो बहुत बाउर बात बोलनी है ई कहलस कि बन रह फुआ त काय कहलस हैं काय कहलस ए रउआ फुआ के कहलस ई अपना फुआ के कहलस आई हमर भगिना हो त अपन मामा के कह दे ई अपना फुआ के कहलस और रउआ दुख कहले बन बुझा त कि रउरे फुआ के कहले जाए तो बिहाले जने भले रोज आवेलू हां तो हंसत आवेलू आज रोवत होता का बात बा? बोलो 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 न जाए अरे धनी हो बा रोका भाई तनी है जान के खाली मुंह देख ले देखी माई बोलो यहाँ तई का ना सुनाई नहीं, आ एक बेरा में कितना चाव से कहतर कि बोलो न जा सोम पर बोले बारो हां न तो बड़ा मार मार देती तरह के हम बत्ती जाके भुभुन उन फूट जाए बोला जान हम तरह से कुछ कहे खातिर आइल बनी अरे का बोलो लेकिन कैसे कही अरे मुरे से कहबू हमरे से कहल नहीं जा तो गिल द औ खाई गा दे मुंह गा दे उ धो दिहल लब सब डब से ना है अरे कितने साबुन इनो के फरमाइश थी तू करे का हो का होई कहत ना सब एक जना कहत कि उ गिल द एक जना कहत कि उहे खोई है हालांकि अभिषेक बाबा में झंझट नहीं खे एमे साने उने के झंझट नहीं खे लेते कह के दे धल तुरंत जलजीरा मारो सर से एकदम खींच दे तनी बोलो अब हम तरह से नहीं मिल सकत काहे काहे कि हमर मजबूरी बा तोर मजबूरी बा हाँ तो है ना हमर जरूरी बा जरूरी बा हां बा एकरा जरूरी अभी औरियो चाहिए एक बज गइल ई ठीक कहता एक बज गइल जहां एक बज केकरा दो चार चप्पल के जरूरी हो जाए मालिक ना ये अपन खोराकी बतौले हां जाए दी अभी जा मुखिया जी चल गई का अभिषेक बाबा कहले के मुखिया जी काम करब ई कदू नचनिया ले बे त कदू वृद्धा पेंशन बना दे आ हमरा वाली कदू विधवा पेंशन मुखिया जी हो कब सुनी पेंशन त बाद में बनाई हां पहले वो बिलेट भेजवा दी एक रुका हो एक बोतल खून अभिषेक बाबा के चढ़ावा दे बहुत दोबारा आ जाए सबसे पहले ई काम हो जाए जा पाए हम जान गए पाए तार सब बात झूठ बा अच्छा जन तू प्यार हमरा से कइले बा सब लोकल प्यार कइले लोकल हां आहा हा नाम का पड़ी नमो बता दे राहुल जी पुरस्कार देता है आहा हा ऐसन तू हमारा संग खेल गई हो छोड़ी के तू जात बाबू हमके अकेला जहां बाजी के बातिया साफ न करी जयानी के बातिया साफ न करी कि जमन पहले बारू प्यार में तू पा दिल को माफ ना दो पहले बारू प्यार में तू पा दिल को माफ ना दो
अमित भैया का छोट भाई बानी पुरस्कार दिले रहनी हां आलोक भैया पुरस्कार दिले बानी लेकिन आलोक भैया जकरा खातिर हम कमात रहनी हां जकरा खातिर जियत रहनी हां उहे छोड़ के जाती है आई जब रही ना तो हम जियब ना आ जब जियब ना तरह पैसा लेके हम का अरे पैसा ले ली रहुआ मुआ तोरा कजिया उजिया करे के नो परी हां पतल गिलास किने के पड़ी हां बुनिया बुनिया छना एक पर हां 5 गो डोमो खिया दे दे अबली हमरे में जियत तरस आई हमरे बुनिया छनवा तरस अरे बे सामने एक दिन भल स्कॉर्पियो पे चढ़े लगल हां लेबल लाग गई मार्केट में आ गइल 10 लोग जाने लगा अच्छा अच्छा तोहरे चलते स्कॉर्पियो किना गल आज ले तारा बाबू के एगो टेम्पू ना किनै अच्छा हमरा के स्कॉर्पियो किन दिहल तो भाग बुरुबक बनल हम बोली मीठा मीठे बुरुबक बनल हम बोली मीठा मीठे बुरुबक बनल हम तो बोली मीठे मीठे हां हां छोरी के तू जात पर प्यार कोइलू धोखा में जात मारी प्यार को के धोखा में जात मारी आहा तोहरा यही सब बाउर पर कलम न करी तोहरा यही सब बाउर पर कलम न करी कि जमा पहले करू प्यार में तू पा दिल को बोला पहले करू प्यार में तू पा दिल को बोला फिर हमरा अमित भैया के छोट भाई बानी हजारों हजार रुपया पुरस्कार दे बनी हमके राम प्रताप भैया पुरस्कार दिल बनी पौलगी कहने और बा और तोहरा वैसे मिले ना उन्नइयो के यार हो तोहरा वैसे मिले ना उन्नइयो के यार हो हल चल जीत जाऊं